हो गया है कि नहीं साहब? गलत कहता नहीं। आज के जमाना में दुइये को चीज का हाला पहले पैसा ले लेगा बतावा तनी का धीरे धीरे पहलवान रामचंद्र सिंह जी संस्थापक चपराही से पुरस्कार दिले बने 152 रुपया के हार्दिक अभिनंदन है। पदपति चाहिए जनता प्रदमन भाई है रुपया लगा देला से कोनो है से बड़का काम ना हो जे है सिक्का लगावला से बकरी जनता का ई शुभ के लक्षण। सही बात बा है नोट लाग गई एगो एजा सिक्का धरा जाला न तो ई है शुभ के लक्षण। सही बात बा खैर एजा देखिए रवा सबके आशीर्वाद ही बाकी है। रोशन आज प्रदुमन प्रदेशी कोनो लेवल पर बारे चाहे इनके पास 5 लाख रुपए होके चाहे 10 लाख रुपए चाहे 1 करोड़ रुपए होके आप सबके ही देवल ना जी। लेकिन रवा लोग के पैसा देला से कि हमनी के ई पता चलेला कि कितना कलाकार के प्रति प्रेम बाटे। प्रदुमन प्रदेशी जी भैया आइल बाड़े तो हम चाहब कि कुछ पैसा बचा लोग इहो बेचारा के दे हम न त रोए लगी। सही बात बा ई कलाकारे ना हवे ई भिखारो हवे। पैसा ना मांगे तो कटोरो उठा के घूम जे है कल ही रोत रहले कल ही के प्रोग्राम में। आज के जमाना में तो ये वो चीज हाईलाइट भइल बा एगो जेंट्स डिपार्टमेंट में बजरंग दो एगो लेडीज समाज में शिव चर्चा फरमाइश है भैया एगो आके हमरा गाड़ी पर कहनी कि ये बेया छी हम शिव चर्चा वाला बातवा रे जरूर कहो। हम कहनी कि ठीक बा बिल्कुल कहो। लेकिन हई देखेनु जितना बजरंग दल में शामिल बा लोग सदस्य लोग कि भगवा कलर के वस्त्र पहन के हाथ में कटारी तलवार लेके पिकअप पर 20 को डीजे साउंड बॉक्स लगा के मैं डायलॉग फिट कर देता लोग कैसे जय श्री राम मैं देश का हनुमान हूँ ये देश मेरा राम है सीना चीर कर दिखा दूंगा अंदर बैठा हिंदुस्तान है जय भवानी ई लोग ने जमावले बा आ शिव चर्चा के खेला देखे तो होके तो 10 को दबागे बढ़ी जहाँ गांव के कोनो मंदिर भेटाई कि 5 जन इकट्ठा हो जाता लोग आ शुरू कर देता लोग कि जागी जागी महादेव हो जागी प्रणाम गुरु बहिना प्रणाम शिष्या बहन प्रणाम नीलम दीदी गोर लागतनी हरिंदर भैया। जागी जागी महादेव 2 किलो लड्डू 1 किलो सेव रोज भेज दिए महादेव। शिव पूजा के साथ साथ पेट पूजा भी तो जरूरी है ना। यही से हम कहती हनी चाचा जी कि शिव चर्चा नो खर्चा शिव चर्चा नो खर्चा कैसे मात्र 2 गो अगरबत्ती आ एगो सलाई आ पुरान चप्पल पहन के जाई ओने से नया बदल के गलत कहता नहीं हम ऐसे थोड़ी कहता देखले भाई के करा के हां इनके मेहराज प्रदुमन प्रदेशी बोका लेखा काहे कहले बा एक दिन देखबी का चल दिहली शिव चर्चा में आई कहले नु के रोशन भाई हमारा वाली के हाथ के चहिया चाय पी लेबो तो सब दुकान भोर पड़ जाई। हम कहू कि ऐसन बात बतलिया चलो शुभ काम में देरी का प्रोग्राम समाप्त भइल त भोरे भोरे अपने द्वार पर लेके गई कहले कि सुनती हो जी क्या है 2 कप चाय बना दो हम और रोशन भाई साथ में बैठकर पी लेते हैं सुबह सुबह का बेरा है। चौटे जवाब देते हैं उसकी क्या डार्लिंग आप भी हद करके रख देते हैं। आपको दिखाई नहीं दे रहा है मैं शिव चर्चा के लिए रेडी हो चुकी हूँ। आपके रोशन जी को चाय पिलाने में मेरे शिव डार्लिंग रुठ जाएंगे। चल दिहली शिव चर्चा में शिव चर्चा कर दिया ना सोबे तो शिव चर्चा में लागले बा मरद चर्चा शुरू कइले बिया कोई से कौन लेवल ले रहे पिगलस बॉर्डर पार ए हाय ए खतरा करूंगी करबे खतरा करे चलो ए हाय ए मार दूंगी हाय मन में का ये महाराज चल दिहली शिव चर्चा में आ कह तरीके ए दे आ दे ए का हो पुदीना है
शिव चर्चा में पुदीना कहाँ से ले ले रे? ए दे आते हाय भैया ओ माय गॉड ओ माय गॉड ओ माय गॉड मानना जी ए दे आते ओ माय फलक में ओ माय फलक में हमारे परदेसिया ओहो यसु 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 माय गॉड हमारे परदेसिया जब धोती के खूंट धो के में ही चाल देवेला तब बुझाला जे कि बैंड में के लवंडो फेल हो गइले। हाँ लेकिन बहुत अच्छा लयदार है का कहले मने मलिकार आतना मने लयदार है आतना जानकार है कि निमन से खाना बना दे तो ओ दिन इतना टेस्ट उतर जाला खाना में मैं खानदानी कर भूखा ही सुतेला हो ए पर लिखल बनो ए का लिखल बा नोटिस हार्दिक अभिनंदन रहे एक्सपोर्ट